है ना। हाँ हम दोनों हाथ बजा दे। हाँ करोगा दोनों हाथ का। हाँ चुनावों में और वो लोग उतना पावर बा। हाँ हमारी के कलाकार हो जा। हाँ और वो कलाकार में अंतर बा। हाँ ये से हम बहुत नहीं तो बात मानो कि तुलसी बाबा के बतिया ए बबुआ सीखल कर। इतनी जाना के घर से भेंट बा जाना ना कि तुलसी बाबा के बतिया तू सीखल कर। तुलसी बाबा के बतिया तू सीखल कर। आहु राम सीखल कर। हेंगा जो दिन बोल देब तू। हेंगा जो दिन तू बोल देब। हाँ पानी चुनाव फंस किया हो बबुआ सीखल कर। अरे आहु बबुआ सीखल कर। तुलसी बाबा के बतिया तू सीखल कर। तुलसी बाबा के बतिया तू सीखल कर। तुलसीदास जी जेकर तू रामायण गावत रहो वहाँ के ऐसा आदमी रहने ई कुल बात ज्ञान के बात फलाना का कोइले रहो चिलानवा का कोइले रहो तो तू जो देखे कोई रहो। अच्छा हेती चुकी लड़का के बार ठाड़ा करा के पूछ दे जा कि सीता जी के मरद के ते नाम बताओ। ते बार हेती चुकी लड़का जितना नेट यूट्यूब के जमाना हो गइल बा हेती चुकी लड़का जानता कि सीता जी के कल मेहरारू रहल। तू कहबा तो एकरा के लोग कलकत्ता पहुंचल खबर खबर पहले में बा। तुलसीदास जी ऐसा रहनी कि भरल भादो के महीना रहे अनहरिया रात रहे। अनहरिया जब रात रहे वही रतिया खान भैया हो ओकरा मेहरारू कैसन याद माने एगो काम देव जब तुलसीदास के सतवले तो तुलसीदास उठ के वही राती खा चल जाता में मेहरारू गई रहे ससुरारी तहा। मेहरारू तो अभी वो पर बिया दरिया यही पर तो नाई 12 बजे राती खा भैया केहू के मिली ना केहू के मिली 12 बजे राती खा ना एगो उहे वैसा नाई बिया की भी ना पानी भी ना तेल के जाले ठेल के। अरे करा पर चढ़े खाते होइनी श्री राम जी आदियारा में बारे तोर बड़ी सुंदर आस्थान कि बिना मोबिल बिना तेल के जाले ठेल के ना ये एगो ऐसन बिया कि एक हाली छूट जाई तो तोहरौनी तरह भेटा न सब ई कुल देखो तो जान जाई कि नहीं तो 12 बजे राती खा मिली ना तो तुलसीदास का कहला कि एगो जान जाई कि एगो मृतक रहे ओही मृतक पर लात धके आ वो पर पार हो गए। वो पर पार होइले पार होत कहीं कि जान जाई कि 12 बजे राती खान कौन ऐसा आदमी बाकी जेकर केवाड़ी खुलल होके ससुरारी गइले तो ससुरारी देखत रहे एगो सार रहे गंगेश्वर नाम रहे लंगेश्वर रहे केवाड़ी बंद कर देले बा मेहरारू छत को बाड़ी एगो सांप लटको रहे तुलसीदास जी सांपवा धइले रसरी जान के फना के छत पर चढ़ गए। छत पर चढ़त कहीं छत पर चढ़त कहीं केवाड़ी लोग ठक ठक आवे सुना तारू हो खोला हम तुलसी तुलसी खोला ना खोला केवाड़ी हम तुलसी मौगी कहलस किया रे हर मास देह के चाम से रोड़ा हाथ ना प्रेम बा अगर जे प्रेम रहुआ भगवान से लगती और नैया तुरंत तारा लग जाए। तो वह तुलसीदास जी के बात लाग गई दया के रामायण के चौपाई के हिंदी में बात करते ई कुल ना जाने लो खासा मुंह में कलम चबा के जानता नहीं ए जोहना ए भैया
हिया असोई को भौजी भौजी के इनका पेट गबड़ा गई इनका भौजी के पेट गबड़ा गई पूरा पेट गबड़ा गई डॉक्टर की हम गई लो दवाई सुई होके लगो तो डॉक्टर साहब कहलन कि छोटकी निमिकिया आवत एक और तू यूज करो तहार पेट ना बही हमारी वादा बा जान जाए कि घरे दवाई बिरो भई जब दवाई बिरो भई घरे गइले तो लगली निमिकियो पे यूज करे निमकी डॉक्टर साहब कहला पानी में गार के खाए के तू जान जाए कि हेही में निमिकिया हेही में खोस ले तो जब तक ले निमिकिया में रहे तब तक ले पेट झरिया बंद रहे आ जहाँ जब निमिकिया हटावो कि हर हर लागे बरसात हम जात रही किसी आइले डॉक्टर साहब डॉक्टर साहब बे महाराज लोग कमी निमकी के यूज करो निमकी के यूज करते बानी बाकी उनको छरछरी बंद हो कहतर के केगा ओकरा के यूज कइला आ तो ओकरा के लगा के हम कहने के हे बबुआ हम तारा के कहलो ना पानी में गार के लुखियावे के तो तू ले जाके ओमे ढुकावे के फेर में काहे घुस ई कुछ ना जाने लो बात कहो ए बबुआ कि तुलसी बाबा के बतिया लिखल तू सीखल कर और हम तारा के उपदेश से कि लक्ष्मण नियर देवर बन उनके नियर नेवर बन कि लक्ष्मण नियर देवर बन उनके नियर नेवर बन लक्ष्मण नियर देवर बनो और उनके नियर नेवर बनो लक्ष्मण जी निमकी ना ढुकावत रहो वो कैसन आदमी रहे वो अपना भौजाई के आज तक ले कान के कनबाली ले ना छीनले भौजाई कैसन बाड़ी आ ये बेरा के देवर लो ए बेरा के बाबू साहब देवर लो कि रहे जावना के डर उहे कान हो गई तनी सुन लो रात देवरे के लेके भौजी फरार हो गई ए बेरा के पोजीशन कहता ए बेरा के ए कलयुग के ओ कलयुग वाला बात हम देखे कहे के बात में सतयुग के बात कि लक्ष्मण नियर देवर बनो अरे उनके नियर नेवर बनो कि माई माई कही के दिनवा पीतल ए बाबू सीखल कर माई माई कही के दिनवा पीतल ए बाबू सीखल कर माई माई कही के दिनवा पीतल तू सीखल कर हो गई लो